देखिए अब हमारा नेताजी हमनी के खेनियों के नहीं खे नेताजी ना भाई जहाँ जे कहनी हमनी के जवान भाई सुन के आवेले नमावा के चल फलानवा आइल बा हाँ लयदारी हमनी के सुनाई हाँ आ जहाँ जे कहनी के 5 मिनट कथा सुन ली बुझाई के चिरैता लगले घोटे हाँ कहले कि चला हो आइल हो हितवा कथा कहे हाँ लगलवा जानकार बने लगलवा मुरारी बाबू के सार बने हमने के करी आवे लल्लो हाँ त डर से हमने के लयदारी गइले जा हाँ जवान भाई खुश हो जाले आ तबले बूढ़ाऊ का खिसिया के उड़ जल के चला हो नाम सुन ले रानी हो हाँ अगर के लौड़े छोड़े ब्यास बन जा रहा है हाँ काथा जानिए ना रहा खाली पापड़ बेल रहा है हमने केनियो के नहीं खिजा तत्तने मैंने 5 मिनट सुनल जाओ सिस्टम यही कहता वाह यही से हमने के लोग ब्यास कहला हाँ ब्यास हमने के है ना आ तैयो लोग ब्यास कहला हाँ जी यही चलते कि चला जो उपलक्ष्य में जाला आदमी कुछ न कुछ देख के किताब के अध्यात्म से कहेला हाँ आना तो हमने ब्यास है जा ना वेद व्याजी के बाद आज तो कोई ब्यास के पंक्ति में खड़ा नहीं हुआ नहीं हमने के ब्यास है जा ना गाँव गाँव न छनिया लेके रुपया कमाई चलत नहीं जा हाँ एगो दुकानदारी है हाँ तई तनी कृष्ण भगवान के बोले बने नेताजी तो छेपक बियाह देखल जब कृष्ण रुक्मिणी ना वाह नेताजी जी कृष्ण रुक्मिणी ले लो जय हो जय हो जय हो देश विदर्भ कुनिनपुर नगरी भीष्मक राजा के राज रहल जिनकी बेटी रुक्मणी रहले जो कुलवा के ताज रहल आ दरबार में जाके नारद जी कृष्ण के वर्णन कैले बड़े हाँ ऐसन प्रेम के व्यापारी हवे हाय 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 आ रुक्मिणी सुनली जब कृष्ण के बात कथा तब बिना देखले प्रेम कर लेली एने रुक्मिणी के शादी लोग चिंता करे लगी केकरा से होई रुक्मिणी कहले कि हमरा बराबरी के हित दमघोष के लइका छेदी राज छेदी नरेश शिशुपाल से कही जाई जब रुक्मिणी सुनली तो झरझर आंख से आंसू लेके रोवे लगली हाय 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 कहले कि हम अपन वरण कैले बने दिल में कृष्ण के हाँ अब भाई हमरा कर दी शिशुपाल से हाँ ये हम शादी ना करो ना एगो चिट्ठी लिखतारी कहाँ आ चिट्ठिया लेके एगो ब्राह्मण के दे देली हाय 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 आ कह देली कि जाके द्वारिकाधीश के दे दिया द्वारिका में ला आ देख के कहिए कि अगर नहीं है नु हाँ तो हम जहर माहुर खा के मर जाई देखो अगर सब प्रकार के श्रोता रहे तू अपन नाचे वाला काला देखाव हम गावे वाला देखाव तनी कौन आदमी के ठीक लागी भिखारी जी के लाए हमने झाल बजा के दिखाई ध्यान दो उ ब्राह्मण चिट्ठी लेके द्वारिका में चल देले हाँ कि यार पयनमा हो बाबा लेके कोइले पतिया अरे पयनमा हो बाबा लेके पयनमा हो बाबा लेके कोइले अब ब्राह्मण देवता सोचे तर के चलो उनकर ऊ